अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातुहू। उम्मीद है आप सब बेहद खैरियत और आफियत से हैं। अल्लाह ताला आप सबको अपने हिफ्ज़ व अमान में रखें, से रखें, दिल में ईमान वाली ज़िंदगी अता फरमाए, आमीन। अब इसको जो हम पढ़ रहे थे इंशाल्लाह हम कंटिन्यू करेंगे। रहमत रसूल करीम अम्मा बाद औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। रब्बी सच्ची यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली रब्बी ज़िदनी इल्मा अल्लाहुम्मा फ़क़िहनी फ़िद्दीन रब्बी यस्सिर वला तुअस्सिर वतम्मिम बिल खैर। यहाँ से शुरू करते हैं। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अब्दुल्ला बिन अमरो रजी अल्लाह अन्हु से रिवायत है कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, चार चीजें ऐसी हैं जब वो तुम में हो तो फिर अगर तुम्हें दुनिया ना भी मिले तो कोई हर्ज जो मजायखा नहीं। हिफ्ज अमानत, सिद्क़ कलाम, हुस्न अखलाक और हराम खाने से परहेज करना। यानी कि तुम्हारे पास ये क्वालिटीज हैं क्या? किसी की अमानत को हिफाजत में रखना, और सच बोलना हमेशा, और नेक अखलाक जिसके पास हो, और हराम खाने से बचना। तो ये ऐसी क्वालिटीज हैं या अल्लाह ताला की ऐसी नेमतें हैं कि इसके होते जिस इंसान के पास ये है तो फिर दुनिया की नेमतें जिसको हम कंसिडर करते हैं कि वो है, तो फिर इंसान बहुत लकी है, बहुत खुश नसीब है, बहुत सादतमंद है। चाहे उसमें एक अच्छा घर, दौलत, अच्छी नौकरी, या दुनिया की कामयाबी, दुनिया की नेकनामी, या एक अच्छा शौहर या बीवी या औलाद या बेटा या बेटी, जिस तरह से भी हम देखते हैं कि ये हो तो हाँ माशाल्लाह वो बहुत नसीबे वाला है, वो बहुत ज्यादा सादतमंद है। तो इस तरह से यहाँ पे कहा जा रहा है कि वो दुनिया में सब पीछे छोड़कर ही जाएंगे। मिसाल के तौर पर किसी के 10 बेटे थे। अब 10 बेटों का फायदा उसे उस वक्त पहुंचेगा जब वो उसको नेक बनाएगा। किसी के पास 10 घर थे, अब उसका फायदा उसे उसी वक्त पहुंचेगा जब उसने उसमें से कमाया हुआ माल अल्लाह ताला की राह में लगाएगा। तो इस तरह से ओवरऑल जो दुनिया की चीजें हैं वो हमारे लिए फायदेमंद नहीं है। हमारे लिए फायदेमंद क्या है और बाइस फख्र या रश्क कौन सी बातें हैं जो ये यहाँ पर बताई हैं। यानी कि एक इंसान के अंदर जो क्वालिटीज अल्लाह ताला को पसंद है वो अगर से हम अपने अंदर कोशिश करें, और अल्लाह ताला से भी हमेशा ये दुआ मांगते रहना चाहिए कि हमें नेक अखलाक और नेक हिदायत दे, ये जो दुआएं हम मांगते रहते हैं। तो यहाँ पर क्या कहा गया है, तो ये अगर से क्वालिटीज हम अपने अंदर चेक करें, अगर नहीं है तो हम अपनी तरफ से कोशिश करेंगे इन क्वालिटीज को हम अपने अंदर डेवलप करें, और इसकी इम्पोर्टेंस अपने बच्चों को भी बताएं। क्या है? किसी की भी अमानत है उसकी हिफाजत करना है, ना खुद इस्तेमाल करना है। चाहे वो क्लास में एक पेंसिल ही क्यों ना हो, किसी का मिला है तो वो वापस उन्हें लौटाना है। या मैंने यानी किसी नेबर ने, किसी पड़ोसी ने अपनी कार हमारे पास या एक साइकिल ही रख छोड़ी है कि वो टाइम बिंग यहाँ पर रखें, वो जाकर आ रहे हैं। अब उसको हमारे बच्चे ना चलाएं, चलाने का कोई इंटेंशन है, पॉसिबिलिटीज हैं, तो हम उनसे परमिशन ले लें। अच्छा, कभी हमारे बच्चे पूछें तो हम इनको दें, क्या वो चला सकते हैं? मिसाल के तौर पर इस तरह से हर चीज की जो है हम देखेंगे कहाँ कहाँ पर अमानतों में खयानत हो रही है, या किस किस की अमानत हमारे पास है, तो हम उसकी किस तरह से सही हिफाजत करना चाहिए। यहाँ तक कि किसी की जो एक पर्सनल मैटर्स होते हैं वो भी एक तरह से हमारे पास अमानत है, और किसी ने कुछ हमें बताया और कहा हमसे कि देखिए आप किसी को ना बताएं, अपने तक ही रखें, तो वो भी हमारे पास एक अमानत है। तो ये सारी अमानतों की हिफाजत करना हमें आना चाहिए, और सदक़े कलाम और पूरी पूरी कोशिश करें कि शुरुआत बच्चे अक्सर जो है खेल में मजाक में झूठ बोलते हैं, तो ये फर्स्ट स्टेप पर ही हमें रुका देना चाहिए। सिर्फ बच्चों को नहीं, खुद को भी। हम भी देखेंगे, हम बगैर मतलब कि ऐसे कोई तूफान नहीं आ जाना है, सिर्फ हम अपने अंदर डर रहे होते हैं कि मैं असल वजह बता दूं सामने वाले को तो वो माइंड करेंगे या कुछ बातें बनाएंगे, तो इसलिए हम जल्दी जल्दी जो है झूठ बोल देंगे। मिसाल के तौर पर किसी ने शादी पे बुलाया, हम मेरा जाने का दिल नहीं है तो मैंने फौरन कह दिया कि नहीं कल कुछ काम है, अगरचे हो जाएगा तो मैं आऊंगी, हालांकि कल मुझे कोई काम है नहीं। तो ये देखें कि
ये भी नहीं कि बिल्कुल सच बोलकर आपको सामने वाले का दिल तोड़ना है, बल्कि कोशिश क्या करें कि इंशाल्लाह सहूलत हो जाएगी तो आएंगे, यानी कि जितना हो सकता है ना उसी बात को थोड़ा बचाकर, पूरा पूरा झूठ ना बोले। जैसे बच्चे भी कह रहे अक्सर वो खेलते रहते हैं कि मैंने कहा कि पढ़ लिया आपने कुरान या सूरह कहफ आपने पढ़ लिया, तो वो कहते हैं मजाक मजाक में कहता है हाँ मैंने पढ़ लिया। मैं वापस पूछती हूँ नहीं मैंने तो नहीं दिखा तुम्हें पढ़ते हुए, तो मैंने कब कहा कि ये फ्राइडे पढ़ा, मैंने पिछले फ्राइडे पढ़ा था। तो ये ना इस तरह से बहुत वो अ, हालांकि मजाक में कर रहे होते हैं, लेकिन कहाँ जहां पर हमें लग रहा है कि कोई प्रॉब्लम होने वाली है तो वहां पर भी हम इस तरह से जो है ट्रिकी आंसर्स दे सकते हैं जहां पर हम झूठ बोलने से बचें। मिसाल के तौर पर हम घर में कुछ करते हुए लेट हो गए, अब कहीं पर शादी में पहुंचे, तो हालांकि बीच में ट्रैफिक भी थी, ट्रैफिक भी थोड़ी हमें डिले किया, तो अब हम ये कहने की वजह कि हम उठे ही लेट, हम निकले ही लेट, हमें तो आना ही लेट था, तो हम ये कह सकते हैं कि हाँ नहीं थोड़ा रास्ते में भी ट्रैफिक थी। अब ये मत कहें कि ट्रैफिक की वजह से, हालांकि आप घर से लेट निकली हैं, लेकिन आप उन्हें क्या बता रहे हैं, हाँ रास्ते में थोड़ी ट्रैफिक थी। ट्रैफिक तो हमेशा होती है ना, आपने एक्चुअली झूठ नहीं बोला। यानी कि ये तो सिर्फ मैं एग्जांपल दे रही हूँ कि क्यों इंसान हर छोटी बात पे बहुत जल्दी जल्दी झूठ बोलने लगता है। कि बच्चे भी आकर पूछ रहे हैं कि अम्मी मैं एक काम कर दूं तो आप मुझे गिफ्ट देंगे, तो फौरन हम कहते हैं हाँ, उसके बाद कह देते हैं कि नहीं मुझे याद नहीं या पता नहीं या देंगे देंगे। तो ये बहुत केयरफुली हमें बोलना है कि वाकई में वहां पर क्या हमें झूठ बोलने की जरूरत है, सच से हम काम ले सकते हैं तो ले, या कई बार हम खामोश भी रह जाएं झूठ बोलने की वजह, तो वो आपको हिकमत से काम लेना पड़ेगा। कई बार झूठ बोलने से अगर खामोश रह सकते हैं और कोई मसला नहीं होने वाला है तो खामोश रह जाएं। और झूठ सीधा सीधा एक बड़ा झूठ बोलने से एक थोड़ा एक आपने बस आपने आंसर को ट्विस्ट कर दिया, तो और झूठ नहीं बोलना पड़ा, तो उस तरह से भी आप अपने आप को बचाएं। क्योंकि हालात ऐसे रहते हैं कि सामने वाले से बहुत ज्यादा कोई हमारा रिश्ता खराब ना हो जाए, इसलिए हम पूरा सच भी नहीं बोलना चाहते, लेकिन अल्लाह ताला के खौफ से हमें पूरा पूरा झूठ भी नहीं बोलना है। तो ये थोड़ा हिकमत से आप काम लेना चाहिए। लेकिन असल मकसद मेरा कहने का क्या था कि फौरन फौरन बगैर किसी अंदर हम फिक्र के कि अल्लाह ताला मैं झूठ बोल रही हूँ, मैं झूठ बोलूँ या नहीं, बगैर इस फिक्र के, और झूठ बोलने के बाद में भी कोई गिल्ट हमारे अंदर नहीं, तो फिर वो झूठ बोलने की आदत जो है पक्की होती चली जाएगी। किसी वजह से हमें झूठ बोलना भी पड़ रहा है तो अपने दिल में पूरा वो गिल्ट लेकर आए कि अल्लाह ताला मैं बोलना नहीं चाह रही हूँ, लेकिन मैं नहीं बोलूंगी तो फंस जाऊंगी, यहाँ पे प्रॉब्लम हो जाएगी, मैं क्या करूँ, तो मेरी रहनुमाई कर। या कह दिया आपने झूठ, फटाक से आपने झूठ कह ही दिया, तो अब अल्लाह ताला से बहुत ज्यादा इस्तगफार करें, अल्लाह ताला मुझे माफ कर दे, मुझे झूठ नहीं बोलना चाहिए था, तू ही मेरी मदद फरमा कि मैं आगे से कभी झूठ नहीं बोलूं, मैं अपने तरफ से पूरी कोशिश करूंगी अल्लाह ताला कि मैं झूठ ना बोलूं, अस्तगफिरुल्लाह अस्तगफिरुल्लाह, जब तक कि आपके रूह पर से वो बोझ हट ना जाए कि आपको झूठ नहीं बोलना चाहिए था, आप अस्तगफार पढ़ते रहें। ये ना हो कि बस कहा और उसमें कोई हमें मलाल नहीं गम नहीं, तो वो फिर हमारा कैरेक्टर बनता चला चलेगा। तो यही चीज आप बच्चों के सामने भी, किसी वजह से बच्चे के सामने आपको झूठ बोलना पड़ गया, अब मिसाल के तौर पर शौहर बीवी की ही बात है, अब बच्चे भी सामने हैं, और बच्चे देख रहे हैं कि आप अपने हस्बैंड को किसी वजह से झूठ कह रही हैं, तो आप ने देखा कि बच्चे आपकी तरफ देख रहे हैं गौर से कि आपने झूठ कहा, तो अब आपके हस्बैंड के जाने के बाद, हटने के बाद वहां से कम अपने बच्चों के सामने ये इतराफ कर लेंगे मैंने झूठ कह दिया ना, मुझे झूठ नहीं कहना चाहिए था ना, अल्लाह ताला मुझे माफ फरमा, मुझे झूठ नहीं कहना चाहिए था, अस्तगफिरुल्लाह अस्तगफिरुल्लाह अस्तगफिरुल्लाह। ताकि इसी बहाने आप बच्चों को समझाएं सिखाएं कि हाँ, किसी वजह से फंसकर हमने झूठ कह भी दिया तो वो गुनाह है, उसका हमें मलाल होना चाहिए, उसका हमें उस पर हमें पशेमानी होनी चाहिए, उस पर हमें शर्मिंदा होना चाहिए, उस पर हमें अल्लाह ताला से फौरन इस्तगफार करके अपनी गुनाह की माफी मांग लेनी चाहिए। वो कोई अच्छी बात नहीं थी, ऐसा मुझे नहीं बोलना चाहिए था, ये बार बार अपने बच्चों के अंदर जाहिर करें, ताकि उनके अंदर आपकी खुद की भी एक इमेज जो है बुरी ना बने। कल के दिन आप कहेंगे कि आपने झूठ क्यों कहा, तो सबसे पहले उनके जहन में, अगर जुबान पर नहीं भी कहेंगे तो उनके जहन में ये बात आएगी, तो अम्मी कौन सी हैं, अम्मी भी तो उस दिन झूठ बोल रही थी, अब्बू भी तो उस दिन झूठ बोल रहे थे, फिर हमें क्यों कहा जाता है कि हम झूठ ना बोले। तो ये वाली जो है उनके अंदर जो है एक तरह से बेफिक्री आ जाएगी कि कोई बात नहीं, सब झूठ बोलते हैं हम भी झूठ बोलेंगे। तो ये बच्चों अपने ऊपर के साथ साथ, खासकर क्योंकि हम
ہمارے اولاد ہماری ذمہ داری ہے، اس لیے میں زیادہ فوکس کرنے کی کوشش کرتی ہوں کہ ہم مائیں ہیں تو اپنی تربیت کے ساتھ ساتھ ہم اپنے بچوں کی تربیت پر بھی ہمیشہ فوکس رہیں، ٹھیک ہے؟ اور حسن اخلاق، وہی اچھے اخلاق کے بارے میں بھی بچوں سے بار بار بات کریں، اور حرام کھانے سے پرہیز کرنا۔ اور اس کا تو ایک بہت زیادہ وہ یوٹیوب پہ ادھر ادھر، جو ایون واٹس ایپ پہ بہت سارے ویڈیوز نظر آتی ہیں کہ فلاں پروڈکٹ میں، فلاں بسکٹ میں کچھ جو اس کیا کہتے ہیں، خنزیر کا فیٹ وغیرہ ہے، یا پاسبلٹیز ہیں، اور یہاں پر جو انڈیا کے پروڈکٹس ہیں بہت سارے، اس میں کاؤ ڈنگ، کاؤ یورین بھی ہونے کے چانسز ہیں۔ تو اس طرح کی بہت ساری چیزیں بتائی جا رہی ہیں، کیمیکلز وغیرہ یوز کر رہے ہیں۔ تو یہ آپ کو تھوڑا اپنے بچوں کو، جیسے کہ اوریو بسکٹ کا ہے، تو وہ کہیں پہ نظر آ گیا کہ اس میں ہے، تو میرے بچے کہہ رہے تھے ماما وہ سارا فیک ہے، کیونکہ وہ شروع میں بہت شوق سے اسے کھا رہے تھے۔ انہوں نے کہا کہ ماما وہ سب فیک ہے، تو میں نے کہا نہیں، ہم تک حدیث بھی یہ پہنچ گئی ہے کہ مومن ایون شک والی باتوں سے بھی بچتا ہے۔ سچ ہے یا فیک ہے رہنے دے، لیکن ہمارے کانوں تک بات پہنچ گئی تو اب ہمیں جو ہے اس سے بچنا چاہیے۔ تو ایسے ہی یہاں کے جو انڈیا کے میگی نوڈلز وغیرہ ہیں، اس کے بارے میں بھی کہا جاتا ہے۔ تو میں کہتی ہوں جب بات آپ کے کانوں تک پہنچ گئی ہے، تو دنیا میں، اس زمین پر، اس مارکیٹ میں وہی ایک چیز تو نہیں ہے نا۔ آپ کو کھانے کے لیے بہت سارے بسکٹس مل جائیں گے، بہت سارے دوسرے چاکلیٹس مل جائیں گے، بہت سارے دوسرے آپ کو نوڈلس مل جائیں گے، وغیرہ وغیرہ۔ تو آپ جو ہے ہمیشہ سیفر سائڈ رہیں۔ ہمارے لیے، ہم بینگ مومن اینڈ مسلمان، ہمارے لیے آخرت زیادہ امپورٹنٹ ہے۔ دنیا کی چیز جو چھوٹتی ہے چھوٹ جائیں، لیکن آخرت ہماری ہمیں برباد نہیں کرنی ہے۔ یہ ہمارے بار بار ہمارے ذہن میں اور اپنے بچوں تک بھی جو ہے ہم یہ اس کو بار بار ریپیٹ کریں گے۔ دنیا امپورٹنٹ نہیں ہے، آخرت امپورٹنٹ ہے۔ لوگ کیا سوچیں گے یہ امپورٹنٹ نہیں ہے، اللہ کی نظر میں ہم کیا بن رہے ہیں، اللہ کی نظر میں ہم جھوٹے ثابت ہو رہے ہیں، گنہگار ثابت ہو رہے ہیں، یہ دیکھیں۔ لوگ ہمیں ہاں بہت اچھے کہہ رہے ہیں، نہیں، یہ امپورٹنٹ نہیں ہے کہ اللہ تعالیٰ کی نظر میں ہم کیا بن رہے ہیں، وہ دیکھیں۔ تو یہ بہت زیادہ جو ہے بار بار اپنے لیے اور اپنے بچوں کے لیے ہم فوکس کرتے رہیں گے، تو پھر جا کر کہیں اب ہمارا وہ کیریکٹر بلڈ ہوگا، پھر ہم کہیں کچھ حد تک تو اپنے آپ کو جو ہے اپنا تزکیہ کریں گے، اور کچھ حد تک اپنے آپ کو ایک نیک انسانوں کے درجے تک لے کر جا سکتے ہیں۔ ہاں بس اللہ تعالیٰ ہم سب کی مدد فرمائے، اللہ تعالیٰ ہم سب کو اللہم اجعلنا من عبادک الصالحین، اللہ تعالیٰ اپنے صالحین بندوں میں سے ہمیں بنائے، آمین۔ ایک اور حدیث میں پڑھتی ہوں، پھر آپ میں سے کوئی پڑھنا چاہے گا تو پلیز اپنا ہینڈ ریز کریں۔ امام مالک سے روایت ہے، انہوں نے کہا مجھے حدیث پہنچی ہے کہ لقمان حکیم سے پوچھا گیا، جس مقام پر ہم آپ کو دیکھ رہے ہیں اس مقام پر آپ کو کون سی باتوں نے پہنچایا؟ انہوں نے فرمایا، راست گوئی، امانت کی ادائیگی، اور فضول باتوں کو چھوڑ دینا۔ تو لقمان کا سورہ لقمان سے بھی ہم واقف ہیں۔ وہ ایک پرسن ایسے ہیں جو نہ نبی تھے نہ رسول تھے، میرے خیال سے جتنا میں نے کہیں سے پڑھا، کہ وہ ایک وہ حکیم تھے، وہ یعنی کہ آم، انبیاء اور رسولوں کے گروپ میں نہیں آتے، وہ حکیم تھے، یعنی کہ حکمت سے اللہ تعالیٰ نے انہیں نوازا تھا، اور اللہ تعالیٰ نے انہیں قرآن میں مینشن کیا۔ تو یہ اپنے آپ میں جو ہے ان کا بڑا فضل تھا۔ اب جیسے صحابہ کے بارے میں ہم جانتے ہیں، صرف ایک صحابہ ہے جن کا ذکر قرآن میں آیا ہے، وہ زبیر رضی اللہ عنہ تھے۔ تو ایسے ہی یہاں پر لقمان جو ہے وہ حالانکہ حکیم ہے، لیکن پھر بھی اللہ تعالیٰ نے ان کو مینشن کیا۔ تو اتنا بڑا ایک درجہ انہوں نے کیسے حاصل کیا؟ تو یہ راست گوئی، سچ بولنا۔ فرسٹ، جیسے کہ ہم نے پہلے بھی پڑھا ہوا ہے حدیثوں میں، کہ مومن چور ہو سکتا ہے، زانی ہو سکتا ہے، لیکن جھوٹا نہیں ہو سکتا۔ تو یہ بہت زیادہ ہمیں اپنے آپ کو سمجھانے کی ضرورت ہے، اور اپنے بچوں کو بھی، کہ جھوٹ کے بغیر بھی ہم جو ہے سروائیو کر سکتے ہیں، جھوٹ کے بغیر بھی جو ہے معاملات صحیح رہ سکتے ہیں۔ بس اللہ تعالیٰ کی مدد کے ساتھ ہم ہمیشہ جو ہے سچ بولنے کی کوشش کریں، میٹر چاہے کچھ بھی ہو۔ اور خصوصاً بچوں کے ساتھ آپ ضرور یہ رکھیں کہ بچوں کو سچ بولنے پر اپریشیٹ کریں۔ اب مثال کے طور پر بچے توڑ دیتے ہیں کوئی چیز، کوئی ہنگامہ کر دیتے ہیں، اب آپ ان سے پوچھو کہ کس نے کیا، تو فوراً ایک دوسرے پر میں نے، اس نے کیا، اس نے کیا، اس نے کیا۔ تو میں ہمیشہ کوشش کریں کہ انہیں پاس بلائیں، محبت سے ان سے پوچھیں کہ نہیں، آپ مجھے صرف سچ بتائیں کہ کس نے کیا۔
आप वो जैसे कहते हैं कि उसने क्या, ठीक है बात खत्म। आपसे जब पूछा जाए तो बस आप इतना ही बता दें कि किसने किया है, बात खत्म। यानी कि आपको उसके ऊपर बिल्कुल ही नहीं डालना चाहिए, अच्छा तुमने किया। तो ये नहीं होना चाहिए। यानी कि पेरेंट्स ना जब भी बच्चे सच बोले उस बात को वहीं पर खत्म कर दे। ओके ठीक है कोई बात नहीं, चलो ये किसने गिरा दिया, अभी तो वो उन्हें लग रहा होगा कि अम्मी डांटेंगी तो वो बचने के लिए झूठ बोल रहे होंगे, बस उनसे सामने बुलाएं, मुझे सिर्फ सच सुनना है कि ये किसने किया है। वो जब कह देंगे ये मैंने किया है तो क्या, ठीक है कोई बात नहीं आप जाओ। लेकिन फिर उन्हें वापस रिमाइंडर दे, जब भी मैं आपसे पूछूं कोई बात आपको हमेशा सच ही बोलना है, ठीक है। तो ये कहकर उन्हें कॉन्फिडेंस दें कि सच बोलने से कोई प्रॉब्लम नहीं होगी, कोई परेशानी नहीं होगी। तो ये बच्चों के अंदर जो है, और खुद के, मुझे तो टू बी ऑनेस्ट मैं कहती हूँ ईमानदारी से, बच्चों से ज्यादा मुझे ना लगता है कि हमारी मेरी अपनी तरबियत की मुझे बहुत ज्यादा जरूरत है। बस अल्लाह ताला हमें हमारी मदद फरमाए। तो रास्त गोई, अमानत की अदायगी और फजूल बातों को छोड़ देना। तो ये, अमानत का भी थोड़ा हमने बात कर लिया, और फजूल बातों का भी आपको मालूम है कि जिससे हमें कोई मतलब नहीं, लोगों के पर्सनल मैटर्स हो सकते हैं, या आज की शॉपिंग के बारे में हो सकता है, या कोई भी चीज ना जिससे हमारा कोई लेना देना नहीं और उसके बगैर हमें कोई फर्क नहीं पड़ना है ना, उन चीजों को आप छोड़ दें। उसके बारे में बहुत गौर से, यानी कि सोचते रहना कि अच्छा वो कल गए थे, क्या हुआ, किधर हुआ, जिससे हमारा कोई वास्ता नहीं। इवन जो दीन के बारे में भी ना मैं देखती हूँ कि लोग अक्सर बहस मुबाहिसा करते हैं, या जस्ट आज ही मेरे पास कोई सवाल आया था कि उन्होंने किताब भेजी है उम्महातुल मोमिनीन, यानी कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के अज़वाज के बारे में ही था वहाँ पे। किताब पढ़ रही हैं, यानी कि एक क्यूरियोसिटी होती है ना उम्महातुल मोमिनीन, जब हम पढ़ें तो मोमिन यानी कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के अज़वाज मुतहरात के बारे में, फिर उनके सीरत से बढ़कर हमारे लिए क्या अच्छा हो सकता है, कि ख्वाहिश होती है कि हम पढ़ें देखेंगे उनके अखलाक, उनका किरदार कैसा है। लेकिन जब उन्होंने वो पेज जो भेजा हुआ था उसमें कुछ थोड़ी अजीब सी अलग सी बातें थी, मुझे समझ नहीं आई। एक्चुअली उन्हें भी समझ नहीं आई, तो उन्होंने मुझे भेजा और मैंने पढ़ी तो मुझे भी बड़ी अजीब सी महसूस हुई कि क्या मैटर है, समझ नहीं आया। तो खैर, कहने का मेरा मतलब है कि कई बार हम ऐसी बातों पर डिस्कस करते रहते हैं, चाहे वो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के पर्सनल लाइफ के बारे में क्यों ना हो। जैसे कि जनरली क्वेश्चंस आता है कि आयशा रज़ियल्लाहु अन्हा इतनी उम्र में छोटी थी, उनसे क्यों शादी हुई। फिर उनके औलाद के बारे में भी आता है कि नहीं, उनके औलाद सिर्फ आपने सुना है या नहीं मुझे नहीं मालूम, लेकिन मेरे तक बात आई है कि एक्चुअली जो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम और खदीजा रज़ियल्लाहु अन्हा की जो औलाद थी वो सिर्फ फातिमा रज़ियल्लाहु अन्हा है, जबकि उससे पहले के जो हैं वो उनके नहीं है, वगैरह वगैरह ना बहुत सारी बातें। और फिर और भी उनके पर्सनल मैटर्स के बारे में बहुत सारे। तो मैं ये कहती हूँ सूरह बकरा में अल्लाह ताला ने एक जगह फरमा दिया जहाँ पे इसहाक अलैहिस्सलाम, याकूब अलैहिस्सलाम और उनके आल, उनके बारे में सब बताते हुए अल्लाह ताला ने फरमा दिया कि तिलका उम्मतुन कद खलत, ये एक उम्मत है जो गुजर गई है, उन्होंने जो किया वो उनके साथ, आपने जो करना है वो आपके साथ। तो ये मुझे क्या, कुछ चीजें ऐसी होती हैं जिससे हमारा कोई फर्क नहीं पड़ता। अ, किसी सहाबा के कैरेक्टर के बारे में सवाल उठाया जाता है कि ये इन्होंने ऐसा किया, जैसे कि जो मुहर्रम के जो करबला के वाकयात के दौरान किसी को माविया रजी अल्लाह अन्हु को कोई सहाबी मानता है, कोई उनके ऊपर अलिगेशंस करता है। नहीं, अभी जब कॉन्फ्लिक्ट्स चल रहे हो ना तो ठीक है, जैसे कि मेरा कोई इसमें लेना देना नहीं है पर्सनली। अब मुझे कोई फर्क नहीं पड़ता है कि वो क्या थे, ये क्या थे, इन्होंने क्या किया था, उन्होंने क्या किया था, क्योंकि हिस्ट्री हमेशा ना एज इट इज नहीं पहुंचती हमारे तक। आप चाहे देखिए, फ्रेशली आप टीपू सुल्तान का यहाँ पर जो इंडिया में चल रहा है, टीपू सुल्तान का ले लें या औरंगजेब का ले लें, एक हिस्ट्री, एक पॉइंट ऑफ व्यू से, एक एंगल से आप देखेंगे तो ही वॉज द ग्रेट रूलर, दूसरों के एंगल से देखेंगे तो वो आपको कुछ और बता रहे होंगे। तो हिस्ट्री हमारे तक एज इट इज नहीं पहुंचती। और वैसे भी किसी की नज़र में एक पर्सन विलन रहता है और किसी दूसरे की नज़र में वही पर्सन हीरो रहता है। अब मिसाल के तौर पर किसी कंट्री में जो
बगावत करता है जुल्म के खिलाफ, तो वो उनके पॉइंट ऑफ व्यू से वो बागी है। लेकिन जो इंसाफ के लिए खड़ा है वो उनके पॉइंट ऑफ व्यू से, यानी कि जिसके हक के लिए खड़ा है उनके पॉइंट ऑफ व्यू से वो उनका हीरो है। तो ये बहुत सारे मैटर्स रहते हैं, लेकिन इन जनरल में क्या बताना चाह रही हूँ कि इवन इस्लाम में भी कोई आयतों पर, कोई हदीसों पर ऐसे बातों में ना उलझें, क्योंकि अक्सर जब कुरान, हाँ, हदीस हम पढ़ते हैं तो देखते हैं कि अब दो लोग बैठकर आयतों के बारे में, या इवन जो सीरत के कई एक स्टोरीज होते हैं, यानी कि वाकयात होते हैं, उस पर, या सहाबा के कैरेक्टर पर, या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के अज़वाजी ज़िंदगी पर बहुत सारे जो है कॉन्वर्जेशंस या आर्गुमेंट्स चल रहे होते हैं कि नहीं नहीं ये ऐसा था, नहीं नहीं वो वैसा था, वो ऐसा क्यों है, वो ऐसा क्यों है, सो मेनी थिंग। तो मैं कहती हूँ ये अक्सर मैं कहती हूँ कि इससे मेरा क्या लेना देना है, वो जाने अल्लाह जाने। क्योंकि इवन क़यामत का भी आप देखेंगे पिक्चर के, जब सबको उठाया जाएगा तो लोग भागे भागे जाएंगे, सबसे पहले आदम अलैहिस्सलाम के पास जाएंगे कि कहेंगे कि आप हमारी सिफारिश कर रहे हैं, तो आदम अलैहिस्सलाम ने जो फल खा लिया था उस पर वो नादिम है। तो ये यानी कि अभी भी हम ये नहीं कह सकते कि जो रसूल हैं उनका, उनकी जो भी खताएं रही होंगी उसके बारे में अल्लाह ताला सवाल करेगा, क्या सवाल करेगा, क्या फैसला करेगा। क्योंकि क़यामत के दिन भी वो यही कह रहे होंगे कि आदम अलैहिस्सलाम है, फिर वो नूह अलैहिस्सलाम के पास जाएंगे, सब यही कह रहे होंगे कि हमारे ही मामले में हम अल्लाह ताला से खौफजदा हैं कि हमारे अल्लाह ताला क्या सवाल कर लेगा और क्या फैसला करेगा। तो ऐसे में आप यहाँ पर बैठे, यानी कि मैं और आप यहाँ पर बैठे ये नहीं सोच सकते कि उन्होंने जो किया वो सही था गलत था, तो वो तो अल्लाह और उनके बीच का मैटर है, अब क़यामत के दिन ही वो फैसला होना है। तो आप इस मामलात में ना पड़ें, क्योंकि इवन आसपास के लोगों के मामले में भी हम देखते हैं, नहीं वो भी 5 वक्त के नमाजी हैं लेकिन वो भी तो बैंक से लोन ले रहे हैं ना, तो हम भी ले लें। नहीं उन्होंने भी हज करके आए हैं, अब कभी कभी वो पर्दा नहीं करते हैं या सर पे एक दुपट्टा डाल लेते हैं, वो भी तो पर्दा ही है ना। अब हाथ नजर आ रहे हैं, हाफ स्लीव्स पहने हुए हैं, हाथ नजर आ रहे हैं, नेक पूरा नजर आ रहा है, ये औरत का सतर है ना। नहीं वो भी बहुत नेक, वो भी दर्स देती हैं, वो भी बहुत अच्छी हैं, अब वो भी तो निकाब नहीं पहनती, तो मैं भी निकाब नहीं पहनूं, यानी कि लोगों को रोल मॉडल ना बनाए। आप तक जो इल्म पहुंच गया उस पर आप अपनी इस्तेताअत के मुताबिक अल्लाह की खातिर अमल करने की कोशिश करें। लोगों को देखकर फिर आप डिसाइड ना करें कि वो ये कर रहे हैं तो मैं कर लूं, वो नहीं कर रहे हैं तो मैं नहीं करूं। ठीक है, तो ये वो नमाज पढ़ रही है तो मैं नमाज पढ़ूँ, मिसाल के तौर पर शादी का मौका है, शादी में कोई नमाज नहीं पढ़ा तो मैं अकेले कैसे नमाज पढ़ूं, अभी सोचकर मैं भी बैठ गई। तो ये ना करें, ये लोगों को रोल मॉडल ना बनाए। हाँ, इल्म हम तक पहुंच गया है तो हम अपनी इस्तिताअत के मुताबिक जो है अल्लाह से डरें और अपने अमल को अंजाम दें। नेक्स्ट आप में से कौन? जी पर, हाँ आप पढ़ लें। अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातुहू आपे। वालेकुम अस्सलाम रहमतुल्लाहि व बरकातुहू। जी खैरियत क्या आपे? जी अल्हम्दुलिल्लाह, आप कैसे हैं? अल्हम्दुलिल्लाह आपे। आप जी कैसे हैं? बच्चे सब कैसे हैं आपे? अल्हम्दुलिल्लाह, सब खैर से हैं। जी पढ़ो आपे। जी। जी आयशा रज़ियल्लाहु अन्हा ना आपे। हाँ। जी जी। आयशा रज़ियल्लाहु अन्हा बयान करते हैं, हमारा एक पर्दा था जिसमें परिंदों की तस्वीरें थी। ये देखकर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, आयशा इसे बदल डालो, क्योंकि जब मैं इसे देखता हूँ तो मैं दुनिया दुनिया याद क्या करता आप ये हूँ। दुनिया याद करता हूँ, मुझे दुनिया याद आ जाती है। जी। तो ये सिंपल सी भी चीज को रिप्लेस क्यों कर रहे हैं, क्योंकि वो भी जो है दुनिया की तरफ हमारा अट्रैक्शन हो जाता है। तो वो चीजें जो हमारे आसपास, ऐसे लोग या ऐसी बातें, ऐसी चीजें जो हमें थोड़ा दुनिया की तरफ राग़िब करती हैं, उनसे हमें भी जो है बचकर रहना चाहिए। तो जैसे ऊपर फजूल बातों की बात आई, तो बिल्कुल वैसे ही दुनिया में जितना हमें जरूरी है उतनी ही हम जो है चीजों पर फोकस रहें। बाकी का लोग आ रहे हैं, सुना रहे हैं, तो जैसे अब मिसाल के तौर पर
آپ نے کسی کو کال کیا، وہ بتا رہے ہیں کہ وہ گھومنے کے لیے 8 دن کے لیے گئے ہیں، تو اب آپ کے اندر وسوسے اٹھ رہے ہیں کہ ہمیں بھی گھومنے کہیں جانا چاہیے، کہیں کہیں جانا چاہیے۔ اب کسی نے کہا کہ ہم عید کی شاپنگ کر کے لے کر آئے، دو تو لباس لے کر آئے ہیں، اور دو کیجول لے کر آئے، دو پارٹی ویئر لے کر، اب آپ کو بھی لگ رہا ہے ہمیں بھی لینا چاہیے نا ایک، ہم ایک لے کر آ گئے، کم سے کم دو تو آنا، وہ چار بتا رہے ہیں تو ہم سوچ رہے ہوں گے کہ ہمیں دو تو لینا چاہیے نا۔ اب انہوں نے کہا کہ میں عید پہ نا پورے 3,000 کا نیو لیٹسٹ ڈیزائن لے کر آئے، تب ہمارے بھی اندر ہمیں بھی نیو لیٹسٹ لینا چاہیے نا، اچھا وہ 3,000 کا لے کر آئے تو میں کم سے کم 2-2,500 کا ہی لے، یعنی کہ پہلے میرے اندر کیا تھا خیال کہ میرے پاس عید کے کپڑے ہیں، یعنی کہ میرے پاس آلریڈی نئے ہیں، مجھے لینے کی ضرورت نہیں ہے، کل تک میرا یہ خیال تھا۔ اب جیسے میں نے کسی رشتے دار سے سنا کہ وہ لے کر آئی ہیں، اب میرے اندر بھی چل رہا ہے ہاں وہ کب کب سے ہے نا میرے پاس، رہنے دو میں بھی ایک خرید ہی لیتی ہوں، وہ جو لے کر آئی ہیں کتنا لیٹسٹ ڈیزائن ہے، بہت اچھا ہے، یا وہ اس کا کلر بہت اچھا ہے، وہ چار لے کر آئے ہیں، میں دو تو لے کر آ جاتی، یعنی کہ میری پلاننگ میں تھا نہیں، لیکن جیسے میں نے دوسروں سے سنا، دوسروں کو دیکھا، اب میں سوچ رہی ہوں کہ مجھے بھی کر لینا چاہیے۔ تو یہ نہیں ہونا چاہیے، اسی وجہ سے جو ہے ہمیں دنیا سے، یعنی کہ ایسی چیزوں سے، ایسے لوگوں سے تھوڑا ڈسٹینس رکھنا چاہیے جہاں سے ہمارا اٹینشن جو ہے ڈائیورٹ ہونا شروع ہو جاتا ہے، دنیا کی طرف راغب ہونا شروع ہو جاتے ہیں۔ جی، نیکسٹ۔ پڑھوں کیا پہ؟ جی، اب کیا؟ ابو ابو ایوب۔ ایوب کیا؟ ابو ایوب انصاری رضی اللہ عنہ بیان کرتے ہیں، ایک آدمی نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کی خدمت میں حاضر ہوا اور اس نے عرض کیا، مجھے مختصری وصیت فرمائیے۔ ہم، آپ صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا، جب تو نماز پڑھے تو ایسی پڑھ جیسے الوداعی۔ کیا ال الوداعی نماز ہو، الوداعی نماز ہو، ایسی بات نہ کر جس کی وجہ سے کل معذرت کرنی پڑے، اور جو کچھ لوگوں کے پاس ہے اس سے مکمل طور پر نا امید اور لا تعلق ہو جا۔ جی، کہنے کہ جب رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے ابو ایوب انصاری نے وصیت پوچھی مختصر سی، یعنی کہ چھوٹی سی، آپ ایسی باتیں بتا دیں جس سے میری زندگی کامیاب ہو جائے، ان ون سینس کہ مختصر سی، چھوٹی سی ہوں لیکن میرے لیے بہت فائدے کی ہوں، تو آپ نے کیا فرمایا کہ جب بھی نماز پڑھو تو ایسی نماز پڑھو کہ وہ الوداعی نماز، یعنی کہ آخری نماز ہے میری، اس کے بعد میں شاید کہ میں رہوں نہ رہوں اس دنیا میں کہ میں اپنی نماز پڑھوں، تو الوداعی نماز پڑھیں اور ایسی بات نہ کریں جس سے کل معذرت کرنی پڑے، تو غصے کے وقت میں اپنے آپ کو بالکل خاموش رکھیں، یا لوگوں کو طنز و تان دینا یا جھوٹ بولنا، یہ اس طرح سے جو ہے جہاں پہ لگ رہا ہے کہ کل ہمیں پھر سوری بولنا پڑے گا، تو وہ باتوں کو طرف جائیں ہی نہ، اور جو کچھ لوگوں کے پاس ہے، وہی بات ہوئی نا کہ لوگوں کے پاس جو بھی نعمتیں ہیں، جو بھی خوشیاں ہیں، جو بھی راحتیں ہیں، ان کو ہم دیکھیں گے، پھر ان کے مکمل طور پر نا امید اور لا تعلق ہو جائے، ایک تو ہمیں کچھ فرق نہیں پڑتا، بچے بھی اکثر آ کر کہتے ہیں امی ان کے پاس یہ ہے، تو ہمیں کیا فرق پڑتا ہے، ان کے پاس ہے تو ان کے پاس ہے، نہیں وہ کہیں گے نہیں میں، یہاں تک ایون پیٹس بھی ہے وہ کہیں گے کہ ان کے پاس 2 کیٹ ہیں، ہمارے پاس ایک تو ہونا چاہیے، تو یہ اس طرح سے نا، تو سیکھنا چاہیے کہ لوگوں کے پاس جو کچھ ہے اسے اللہ تعالیٰ، اور ایون نا امید، نا امید کا مطلب کیا ہے کہ لوگوں سے ہماری امیدیں جو رہتی ہیں، اچھا امی ہے تو آ، مثال کے طور پر اب عید آ رہی ہے تو مجھے یہ دیں گی، یا بھائی ہے تو اس کو یہ دینا چاہیے، یا پھر ہماری پراپرٹی ہے تو ابو کو میرے نام یہ کر دینا چاہیے، یا بھائی ہے یا شوہر کے بھائی ہیں، یعنی کہ یہ خاندان میں لوگوں کو دیکھ دیکھ کر اچھا شادی آ رہی ہے تو وہ میرے لیے ایسا گفٹ دیں گے، یا سو اینڈ سو جو ہماری امیدیں ہوتی ہیں نا، یہ نہیں ہونا چاہیے، تو حالانکہ یہی ایک امید جو ہم بار بار لوگوں سے باندھتے ہیں نا، یہی ہمارے رشتوں کو خراب بھی کر رہا ہوتا ہے، ابھی داری ہے بہن کے ذہن میں ہے کہ بھائی مجھے اتنی عیدی دے گا، اب وہ نہیں دے گا، اس کے پرسنل ایشوز ہیں، کیا ہیں کدھر ہے ہمیں کیا پتا، وہ نہیں دے گا تو بس اسی بات پہ بہن ناراض، اب شادی ہو رہی ہے، بیٹی کی پوری امیدیں ہیں اپنے باپ سے یا ماں سے، یہ مجھے ایسا جہیز دیں گی، ایسا لباس میں خریدوں گی، اتنے کا میک اپ میں کروں گی، ابو میرے لیے اتنا کچھ کریں گے، اب جیسے وہ ایک بجٹ ہے، ان کی 4 بیٹیاں ہیں، وہ ایک بجٹ کے تحت وہ کمپرومائز کرنا کی کوشش کریں گے، نہیں بیٹا اب اتنا کر لو، یہ ایسا کر لو، میں اتنا ہی دے سکتا ہوں، اتنا ہی کریں گے ہم، تو اس پہ بیٹی ناراض، تو یہ جو ہے امیدیں
لگا کر ہم اپنے رشتوں کو خراب کر رہے ہیں، اور اپنے دل میں بھی جو ایک طرح سے فرسٹریشن ڈپریشنز میں ہم جا رہے ہیں۔ ہماری امیدیں ہمیشہ اللہ تعالیٰ سے ہونی چاہیے۔ اللہ تعالیٰ جو میرے حق میں تجھے لگتا ہے کہ مجھے ہونا چاہیے، اتنا تو مجھے عطا فرما۔ اب مثال کے طور پر ابو کو اور دینا چاہیے تھا، پراپرٹی میں آپ کا نہیں ملا، تو آپ اللہ سے کہیں کہ اللہ تعالیٰ میرا حق تھا کہ یہ بھی مجھے ملے، انہوں نے نہیں دیا، کوئی بات نہیں اللہ تعالیٰ تو اپنی طرف سے دے۔ میری ایکسپیکٹیشن تھی کہ وہ 5 لاکھ مجھے آ جاتے ہیں، اب اللہ تعالیٰ تو اپنے طرف سے، میں تیری خاطر خاموش ہو جاتی ہوں، میں صبر کر لیتی ہوں، تو اپنے طرف سے مجھے 10 لاکھ عطا فرما، کہیں تو راستے کھولنے والا ہے، تو دروازے کھولنے والا ہے۔ تو اللہ اللہ کے لیے بہت آسان ہے کہ اللہ تعالیٰ جو ہے لوگوں کی زندگیوں کو یوں بدل دیتا ہے۔ تو ہماری خواہشیں، ہماری امیدیں جو ہے اللہ تعالیٰ سے ہونی چاہیے۔ تو آپس میں لوگوں سے امید کر کے پھر لوگوں کے معاملات میں پڑھ کر رشتوں کو بھی خراب نہ کریں، کیونکہ رشتوں کو جوڑے رکھنا آسان نہیں ہے، لیکن رشتوں کو توڑنے والا جنت بھی داخل نہیں ہوگا۔ تو اس لیے بہت زیادہ کیئرفل رہیں۔ تو چلیں اب نیکسٹ ہم ٹاپک لیں گے، فقراء کی فضیلت اور نبی صلی اللہ علیہ وسلم کے گزران کا بیان۔ فقراء یعنی کہ فقیر کی جمع ہے۔ تو انشاءاللہ تھوڑا سا ہم دیکھتے ہیں۔ جزاک اللہ خیر فرحہ، میں نیکسٹ شبانہ آپ لے لیں۔ باجی السلام علیکم۔ وعلیکم السلام ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ باجی یہاں سے ابو ہریرہ ایک منٹ۔ اعوذ باللہ من الشیطان الرجیم، بسم اللہ الرحمن الرحیم۔ ابو ہریرہ رضی اللہ تعالی عنہ بیان کرتے ہیں، رسول اکرم صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا، بہت سے پراگندہ۔ پراگندہ بالوں والے جنہیں دروازوں سے دھکیلا جاتا ہے، اگر وہ اللہ پر قسم اٹھا لے تو اللہ اسے پوری فرما دیتا ہے۔ ہوں پراگندہ بال ماننے وہی مسکین لوگوں کی بات ہو رہی ہے کہ جنہیں دروازوں سے دھکیلا جاتا ہے، یعنی کہ غریب مسکین کو زیادہ انوائٹ نہیں کرتے نا، تو ان کی امپورٹنس یہاں پہ بتائی جا رہی ہے کہ اگر وہ اللہ پر قسم اٹھا لیں تو پھر اللہ اسے پوری فرما دیتا ہے۔ چلیں نیکسٹ، مصعب بن سعد۔ باجی ذرا اوپر کرنا اوپر کرو۔ جی، اور تھوڑا سا اور اوپر کریے، اوکے۔ تھوڑا سا اور ہاں، اچھا، اس لیے کیونکہ اوپر میرے کریے۔ اسکرین میں بالکل چھپ جا رہا ہے وہ۔ اچھا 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 اچھا، مجھے برابر دکھ نہیں پا رہا، چلیے میں پڑھتی ہوں، آپ اوپر کرتے۔ اسامہ بن زید رضی اللہ تعالیٰ عنہ نہیں نہیں بیان نہیں، کرتے آپ کو ہیں، یہ پڑھنا، اوپر پڑھنا ہے، اچھا اس لیے آپ کو نظر نہیں یہ والا نا اوپر، مصعب بن سعد۔ مصعب، اچھا اچھا اچھا، مصعب بن سعد بیان کرتے ہیں کہ ہوں سعد رضی اللہ تعالیٰ عنہ نے خیال کیا کہ اسے اپنے سے کم درجہ لوگوں پر سخاوت کرنے میں فضیلت و ہوں برتری حاصل ہے۔ رسول اللہ اکرم صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا، تمہارے کمزور لوگوں کی وجہ ہی سے تمہاری مدد کی جاتی ہے، اور انہی کی وجہ سے تمہیں رزق دیا جاتا ہے۔ جی، یہ ایک امپورٹنٹ بات ہے کہ سعد رضی اللہ عنہ نے خیال کیا کہ اپنے سے کم درجے لوگوں پر فضیلت و برتری حاصل ہے، یعنی کہ سخاوت کرنے میں۔ تو رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا تمہارے کمزور لوگوں کی وجہ ہی سے تمہاری مدد کی جاتی ہے، یعنی کہ جیسے کہ خاندان میں بھی ایک پوائنٹ، ایک پرسن ایسا ہوتا ہے، مثال کے طور پر 4 بھائی ہیں تو اس میں ایک سکسیسفل زیادہ رہتا ہے یا زیادہ کما رہا ہوتا ہے، وہ اصل میں یہی بتایا جاتا ہے کہ وہ تاکہ دوسروں کو مدد کریں، اپنے ان بھائیوں کی مدد کریں جو تھوڑا شاید کہ علم میں یا کسی اور قابلیت میں ان میں کمی ہے، تو انہیں وہ دے سکیں، اسی لیے انہیں دیا جاتا ہے۔ اب مثال کے طور پر جو اولاد کے معاملے میں بھی اللہ تعالیٰ فرماتا ہے نا کہ اولاد کے معاملے میں یعنی کہ اولاد کو قتل نہ کرو، کیونکہ ہم تمہارا بھی رزق دیتے ہیں اور ان کا بھی رزق ہم ہی دیتے ہیں۔ تو یعنی کہ جب اولاد آتی ہے تو وہ اپنا رزق ساتھ لے کر آتی ہے۔ اب کئی بار ایسا ہوتا ہے کہ ایک انسان مثال کے طور پر ایک 50,000 کما رہا تھا، اس کی منتھلی انکم تھی، ایک بچہ تھا، وہی اس کے لیے بہت مشکل ہو رہا تھا۔ اب دوسرا اولاد ہونے لگی ہے تو وہ پریشان ہو رہا ہوتا ہے کہ یہ جو ہم 3 لوگ ہیں
उन्हीं का खर्चा चल नहीं पा रहा है। अब एक और नया मेहमान आ जाएगा तो हमारा होगा क्या? लेकिन दूसरा मेहमान आता भी है, फिर उसके बाद में इत्तेफाक से उन्हीं को थोड़ा इंक्रीमेंट हो जाता है या प्रमोशन मिल जाता है, या किसी तरीके से उनके माल में जो है तरक्की हो ही जाती है। तो इसका मतलब है कि अल्लाह ताला ने उस दूसरे औलाद, यानी कि अब जो दौलत इसके पास बढ़ी है ना, वो दूसरी औलाद की वजह से बढ़ी है। तो ऐसे ही जब रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के पास कोई आए और उन्होंने शिकायत की कि मेरी कोई रोजगार नहीं है, तो उन्होंने कहा था कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि तुम शादी कर लो, क्योंकि बीवी की वजह से जो है तुम्हारे तक रिस्क के दरवाजे खुल जाएंगे। क्योंकि एक पर्सन जो आता है वो अपने साथ रिस्क लेकर आता है, तो फिर वो उसकी नसीब होती है कि वो कोई ज्यादा रिस्क लेकर आने वाला होता है, लेकिन लेकर जरूर आता है। तो कहने का मतलब है कि इनके पास जो रिस्क है वो क्यों है? इन्हीं कमजोर लोगों की वजह से है। तो आसपास के लोगों को जब हम मदद कर रहे हैं तो ये ना समझे कि हमारा पैसा हम उन्हें दे रहे हैं। हाँ, कई एक रिश्तेदार ऐसे होते हैं कि वो बस एक्सप्लॉइट कर रहे होते हैं, कि उन्हें जरूरत नहीं होती है लेकिन फिर भी वो पूछ पूछ कर ले रहे होते हैं। उनसे आप बचें, उनको भी खुददारी से जीने की तरफ तरगीब दिलाएं, यानी कि फौरन फौरन से हाथ ना पकड़ें, उनके हर सही गलत फरमाइश को पूरी ना करें, क्योंकि उन्हें आदत हो जाएगी मांगते रहने की, फिर उनके अंदर की खुददारी खत्म हो जाएगी। आप उन्हें भी खुददारी से जीने का रास्ता बताएं। और लेकिन हाँ, जो मिस्किन वाकई जरूरतमंद होते हैं, जब आप उनको दे रहे होते हैं तो ये ना सोचें कि आप अपना माल उन्हें दे रहे हैं, बल्कि ये अल्लाह ताला का माल था, जिसने उन आपको इसलिए ही दिया हुआ था कि आप अपने आसपास के इन जरूरतमंद लोगों को आप दें। अब आपका इम्तिहान है कि आप इन लोगों को देखकर उनका हक आप उनको देते हैं या नहीं। एक तरह से समझें कि अल्लाह ताला की अमानत है हमारे पास उन सब की, जो यानी कि गरीबों, मिस्किनों, मोहताजों, यतीमों, बेवाओं की एक तरह से अमानत होती है, दौलत जो एक्स्ट्रा होती है। तो अब अल्लाह ताला देख रहा है कि हम उन्हें देते हैं या नहीं। तो ये अल्लाह ताला से बस दुआ करें कि अल्लाह ताला जो कुछ भी हम इल्म हासिल कर रहे हैं उस पर अमल की हमें तौफीक अता फरमाए, और इस इल्म को आगे पहुंचाने वाला भी बनाए, और खुसूसन हमारे औलाद को अल्लाह ताला नेक और सालेह औलाद बनाए। जज़ाकल्लाहु खैरन कसीरा। अस्सलामु अलैकुम रहमतुल्लाहि व बरकातुहू। वालेकुम अस्सलाम।